प्यारे भक्तों, आज हम आपको विघ्नहर्ता भगवान गणेश का एक ऐसा सर्वशक्तिशाली मंत्र लेकर आए हैं जिसका 108 बार जाप या श्रवण से भगवान गणेश को अतिशीघ्र प्रसन्न किया जा सकता है। आज बुधवार के दिन भगवान गणेश की विधिपूर्वक पूजा की जाती है। विघ्नहर्ता, दुखहर्ता, मंगलकर्ता भगवान गणेश व्यक्ति के जीवन के सभी कष्ट हर लेते हैं और जीवन में खुशियां भर देते हैं। कोई भी शुभ कार्य करने से पहले भगवान गणेश का ही नाम लिया जाता है। मान्यता है कि ऐसा करने से वो कार्य बिना किसी विघ्न बाधा के पूरा हो जाता है। यदि पूरी श्रद्धा और विश्वास के साथ भगवान गणेश के इस मंत्र का 108 बार जाप या श्रवण कर लिया जाए तो जीवन की हर परेशानी से छुटकारा मिल जाता है। मान्यता है कि भगवान गणेश की पूजा के साथ उनके इस मंत्र का 108 बार श्रवण करने से गणपति बप्पा बहुत जल्द प्रसन्न हो जाते हैं। कहते हैं भगवान गणेश जितनी जल्दी भक्त पर प्रसन्न होते हैं उतनी ही जल्दी उस पर रुष्ट भी हो जाते हैं। इसलिए इस मंत्र का श्रवण करने से पहले आप अपने आप को शुद्ध अवश्य कर लें। मन में कोई गलत भाव न लाएं। पूरे विश्वास के साथ ही इस मंत्र का श्रवण करें ताकि आपको गणपति बप्पा की पूर्ण कृपा प्राप्त हो सके। तो प्यारे भक्तों, आइए इस मंत्र का श्रवण पूरे ध्यान से बिना मन में कोई भाव लाए पूरा 108 बार कर लेते हैं। लेकिन उससे पहले वीडियो को दिल से एक लाइक और हमारे चैनल मंत्र मोक्ष को सब्सक्राइब करना बिल्कुल न भूलें। प्यारे भक्तों, मंत्र कुछ इस प्रकार है। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो
विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् ॐ गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्रित्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् ॐ गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्रित्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् ॐ गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्रित्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् ॐ गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्रित्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् ॐ गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्रित्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् ॐ गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्रित्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् ॐ गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्रित्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् ॐ गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्रित्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् ॐ गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्रित्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् ॐ गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्रित्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् ॐ गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्रित्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् ॐ गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्रित्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् ॐ गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्रित्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् ॐ गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्रित्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः
धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदं श्रीत्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदं श्रीत्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदं श्रीत्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदं श्रीत्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदं श्रीत्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदं श्रीत्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदं श्रीत्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदं श्रीत्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदं श्रीत्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदं श्रीत्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदं श्रीत्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदं श्रीत्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदं श्रीत्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदं श्रीत्र्यंबकः
नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः
नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो
विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रम् ॐ गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रम् ॐ गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रम् ॐ गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रम् ॐ गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रम् ॐ गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रम् ॐ गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रम् ॐ गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रम् ॐ गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रम् ॐ गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रम् ॐ गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रम् ॐ गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रम् ॐ गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रम् ॐ गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रम् ॐ गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः
धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् ॐ गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् ॐ गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् ॐ गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् ॐ गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् ॐ गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् ॐ गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् ॐ गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् ॐ गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् ॐ गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् ॐ गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् ॐ गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् ॐ गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् ॐ गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् ॐ गणपूज्यो वक्रतुण्ड एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः
धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्। ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्री त्र्यंबकः
नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्रित्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्रित्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम् ओम गणपूज्यो वक्रतुंड एकदंष्ट्रित्र्यंबकः नीलग्रीवो लंबोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचंद्रो दशमस्तु विनायकः गणपतिहस्तिमुखो द्वादशारे यजेन्द्रणम्।